चश्मा वाला केला खाना हे, अउ गिलास में मोहर लगाना हे। वाह वाह। नरियर वाला केला पीना हे, अउ वोट देहे ला नी जाना हे। पैसा बने हमर वार्ड में 500 वोट हे कहत रहे, त काबर बताए होबे? त कति करा हबे 500 वोट, हैं? कति करा 500 वोट हबे? 150 आदमी हबन, अउ 500 वोट के पैसा लेबे? निच्चट मुरुख हस जी ते हा, हैं? वो जानत हे का कतका वोट हे तेला? 500 के तो पैसा देत रहिस हे बने। त कति करा हमर वार्ड में 500 वोट हे जी, हैं? ई किसे गोठ करथे कहत हों? 500 वोट नहीं रहे ले का होत हे जो? 500 के पैसा ले ले रहते। 500 वोट के पैसा देत रहिस हे, त तोला लेगे का लागिस? काबर बताए होबे? त झूठ बोल के काबर पैसा लूहूं, हैं? जतका वोट हे ओतका के पैसा लो ना। निच्चट अड़हा हस निपोर ते हा, मिलत हे तो ले ले, अउ 5 साल कुछु मिलही का तोला? लेवत रहो, लेवत रहो, मने पैसा लेत रहो, पैसा खर्चा करके मनमाने चुनाव जीतही, त 5 साल में काय करही वो हा? ये बुआ, इला देख रे, हैं? हमीच मन लेत हन का? गांव भर के मन लेत हे, जा गांव भर लगो बे जा। अरे गांव भर लेत हे त लेत हे, हैं? तुमन काबर लेत हो? ते नी लस के ले रान दे नी गा, हैं? ते नी लस के ले छोड़, तोर बांटा ला घलो मैं ले जहां ले। मोर बांटा लेबे, तहन काय कही हुआ, हैं? वहू ल देहूं पैसा कही नहीं। ते कहना का चाहत हस तेला का ना जी? 150 वोट के पैसा ले हो ना, हैं? हाँ, मोर पैसा ला दो, चलो। उसने किनी जो, हैं? मोर पैसा ला दो को। पारा मोहल्ला बर कुछु लेबो कहत हन जी। नहीं, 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 कुछु नहीं लेना है, हैं? जतका जतका पैसा ही, ओतका ओतका बांटो, चलो। 500 वोट के देत रहिस तेला तो तैं 150 वोट हे कह दे। 500 वोट के लेतेन त जादा जादा बांटा आतिस कि नहीं? मैं नहीं जानों भाई, अब एकदम तुमन वहाँ 200 के हिसाब से लेथो, एक वोट के 200 दिही का, हैं? अभी वो दूसरा छाप वाला मन आने वाला है, ओकर कन ले 1-1 हजार लूहूं। ए बुआ, इला देख रे, हमन तोला 1-1 हजार लेके तोला पैसा देबो, बड़ होशियार हो जाते हैं। मोला बलाहू, मैं बात करहूँ, कोन आही तेला देखथों। ले ठीक है का, अभी कल बांट डारो, चलो। संझा कुन आबो केहे हे दूसरा छाप वाला मन। वहाँ जिला पंचायत के बने लेकर निपोर हो, हैं? जिला पंचायत के घलो 150-150 रुपया लेथो थोड़े भाई। ए जिला पंचायत वाला मन नी दे बाबू, सरपंच करा ले लेगो, सरपंच करा ले। का लेबे, हैं? कतका कतका लेबे? वो गिलास छाप वाला तो काले आ रहिस हमर पारा में, तुमन मना कर देव। त वो तो 500-500 दुहूं किहिस गा, हैं? अउ चश्मा छाप वाला हा 1-1 हजार दुहूं कहत हे त वो आ रहिस ते वाला कह नहीं सकतो, हैं? चश्मा वाला हा 1000 दुहूं कहत हे जी, तैं 1500 देबे त बता कतेव, तोला वोट देबो कतेव। ए किसे करथो बाबू, हैं? 1-1 हजार ले लो नी गा, 500 दिही के ले 500 ले लो। या, दुनों कन ले काबर लूहूं? अउ वोट कोन ला दुहूं तहन? बांट के नी देबो गा, दुनों के ला खाबो त दुनों झन ला देबो। हाँ, होगे बंठा धार अइसने में, हैं? बांट के दुहूं त कोन जीतही, कोन हारही? ए बुआ, कोनो जीते, कोनो हारे, हमर घर का है, हमर घर ला बनाए बर आही, जीत जाए ले, हैं? 5 साल तो फेर उसनेच के उसने रे बाबा। ले ठीक है, मैं बात करत हूँ सरपंच वाला ला। वो चश्मा छाप हा 1000 दुहूं कहत हे, गिलास छाप ला घलो 1000 दे कबो। ले ठीक है। कतकी कतकी लेबे जो बताबे फेर, एके झन नी मोटरिया देबे सबो ला। ते मोला उसने समझे हस का, हैं? मोटरिया देबे कथे, सबो झन के आगू में लुहूं। ले ठीक है फेर। ये बैसाखू मन कहाँ गिसे, वो दिखे नहीं? आई, चुनाव प्रचार में जाबो कहत रहिस हे जी। अरे मना कर भाई मला, वहाँ ट्रैक्टर फैक्टर में चुनाव प्रचार में जाही, हैं? अउ लइका मन वइसे का करही उहाँ जाके? आई, जाही त जान देन जी, बोल के आही। अरे यार, ते समझस नहीं, हैं? लइका मन के उहाँ का काम भाई? ओमन काबर जाही ट्रैक्टर फैक्टर में? सुनो जी, वो चश्मा छाप वाला मन आए रहिस हे, महूं जाहूं का प्रचार में ओकर मन संग? महूं जाहूं का कथस? चश्मा छाप वाला अउ गिलास छाप वाला दुनों झन तो घर हरे, हैं? अब ते चश्मा छाप वाला ल जाबे, त गिलास छाप वाला गलत समझही कि नहीं? आई, त ओमन अब्बड़ बलाइस हे त कइसे करबो? अरे टाइम नहीं बनत हे कदे, काकरो में नहीं जाना है। ए, त ओमन तो, का ए आवा करथस, हैं? का हो गे ओमन? आई, 1-1 हजार रुपया दिसे, अब हमीच मन ला वोट दहू कहिके, अउ प्रचार में जाहू कहिसे। अउ ते धर ले पैसा ला, हैं? पैसा देके वोट देबे। आई, त जबरदस्ती धरा दिस त कइसे करहूं? चश्मा वाला के ले हस ना, गिलास के थोड़ी ले हस। ओकर ला पहिली ले डारे हूं, ओहू मन तो आए रहिस हे। हाँ, अब दुनों झन के ले डारे पैसा, अब कोन ला वोट देबे ले तो? एक झन ला ते दे देबे, एक झन ला मैं दे दूहूं। नहीं, नहीं, वापस कर पैसा ला। वापस करहूं तहन गलत नहीं समझही जी, हमर पैसा ला वापस कर दिस, अउ ओकर ला राखिस कहिके। वो कइसे जानही, ओकर करा ले कहिके? आई, सब जानथे जी। सब जानथे तभो ले त मरत हे बांटे बा। मामा। या, कहाँ बुलत रहे हो भांचा? मामा, मामा, वो डीजे गाड़ी आ रहिस ना, वही में नाचत रहेन हमन। हाँ बाबू, चश्मा छाप वाला आय रहिसे, मस्त गाना बजात रहिसे। मामा, वो सीजी स्टूडियो वाला हे ना, भैया ल बलाए हे गाना गाए बर, जाही का? आई, स्टूडियो वाला बलाए हे। काय गाना गाबे बेटा? अरे, कहीं हीरो थोड़ी बन गे हे, छत्तीसगढ़ी गाना गाही, चुनाव वाला गाना गवाए बर होही। हाँ, चुनाव वाला गाना गाए बर बलाए हे, जाओ। मामा, मामा, महूँ जाहूँ। जाओ जल्दी, अउ जल्दी आहू। हाँ। आई, मैं चाय बना के लावत हूँ जी, रुक। अब दुनों पार्टी के पैसा ल इही झोंक डारिस ले ना, हैं? एको ठा पार्टी के मैं झोंके रहतेंव कि नहीं? बाबू, अब बैसाखू मन संग जाओ का चुनाव प्रचार में? ए, कोई चुनाव प्रचार वर्चार में नहीं जाना है, हैं? जा, चुपचाप पढ़ चल। जावन दे ना बाबू, ओमन सबो झन जावत हे। अबे त ओमन ला जात हे, जान दे ना, हैं? नहीं जाना है तोला, चल, पढ़ जा। हई, काबर डरात हस लइका ल जी, जान दे ना, हई? रोज रोज थोड़ी होथे चुनाव प्रचार ह, एक साल में एक बार होथे। एक साल में नहीं वो, 5 साल में। आई, 5 साल में होथे ना? ये, ले जा बेटा, जा। हाँ। आई, सुन ना जी, ये चुनाव ह हर साल काबर नहीं होय जी? हैं? काबर होही हर साल? हैं? 5 साल में होथे त नहीं बनत हे? आई, 5 साल में होतिस त हर साल पैसा मिलतिस कहत हों जी। पैसा? काय के पैसा? आई, बांटे बर आथे तो जी, हैं? चश्मा छाप वाला ह दे के गे हे 1-1 हजार। हत रे साले, हैं? मोला बिना पूछे ले डरे नहीं, हैं? 500 महूँ ल देबे ओमे के। आई, त वो गिलास छाप वाला राखी देल, ते नहीं राख लेबे? वाह रे साले होशियार, हैं? गिलास छाप वाला 500 दिही, अउ ते चश्मा वाला के 1000 ला राखबे। त हमन तो लेगे हन स्नो पाउडर, क्रीम, चूड़ी लेबो कहिके लेगे हन। नहीं, नहीं, जो भी हो, बराबर बंटवारा होही दुनों झन में। आई, हमन ले हन तेल तोल काबर देबो? कोन चलात घर ला? मैं चलात नहीं, हैं? मोर खाथस नहीं, त बराबर बांटही। ते उसनेच करथस। उसनेच का? जतका भी होही, बराबर बांटबो दुनों झन। बैसाखू भाई, महूँ ला लेग न यार, हैं? कहाँ जाबे कहिथों? कहाँ जाबे बबलू उहाँ? का करबे ते उहाँ जाके? महूँ ला लेगो न यार, हैं? महूँ लेग न रे बैसाखू, हैं? तुमन उहाँ जा का करहू, हैं? लेग न भाई। अरे तुमन उहाँ जा का करहू? ते उहाँ जा का करबे? ले तो, हैं? अरे हमन ना बैसाखू ह गाना गाही, अउ हमन जिंदाबाद जिंदाबाद कबो। त हमन जिंदाबाद कहे लेग ना भाई, हमन जिंदाबाद जिंदाबाद के चिल्लाबो। त उहाँ तो चारे झन के हे यार, चार झन के जगह हे, ज्यादा झन नहीं बने कहिसे। त हमन बाहिर में खड़ा होके चिल्लाबो रे, लेग ना। अरे रिकॉर्डिंग करके आन देना, तहन गाना तुमन सुन लहू। मोला नी लेगहू ना, त मोर संग खट्टी। हाँ, अब हमर खमरिया। ए काय खट्टी खमरिया महासमुंद करत हो यार, हैं? कुछ नहीं करना है। हमन आत हन, अउ सब झन तहन मिल के घूमबो जी, खेलबो। ले अब हंस दो। ये होइस ना बात। मैं जात हूँ, स्टूडियो में गाना गाहूँ, तहन पोंगा रेडियम चलही ना डीजे में, तहन सबो झन नाचबो में। बैसाखू भाई, मोरो नाम ला बोल देबे ना एक घाव। अरे हाँ, सबो झन के नाम ला बोलहूँ। ले ता भैया हो, हमन जात हन। बैसाखू, काय बोलहूँ तेला बता ना कनी। अरे काय बोलबो का? नहीं सुने हस? आगे, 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 हमर गांव के इज्जत के सवाल। उसने नहीं बोले यार, गाना गा के आही, जाने। अरे काय काय होही तेला सुन लूँ यार बाद में। ले, हमन जात हन अभी। हेलो, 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 सुनात हे? सुनात हे ना? तोला नहीं बोलत हों यार, वो अंदर वाला ला सुनात हे का कहिके पूछत हों। हैं? बड़ा अजीब आदमी हस, ओला कैसे सुनाही? अउ भीतरी में बंद हे, वहाँ कांच लगे हे, कैसे सुनही वहाँ? अरे वहाँ अंदर में माइक लगा है, वो माइक में सुनही, जाने? या, मैं हवा कांच भीतरी कैसे सुनहूँ कहत हों, हैं? ले, काय काय गवाहू तेला जल्दी गवा न जी, एक कनिक सुनबो। ते जा तो यहाँ ले जा, हैं? ते जाबे ना, एकर गाना नहीं बने, जा ते जा चल। अरे मोला सुने के शौक थोड़ी है, हैं? कैसे रिकॉर्डिंग होथे तेला सुनहूँ कहिके आय हों। सुन ना गा, एला भेज तो यहाँ ले, तभे रिकॉर्डिंग करबो। हव ना भाई, एकदम कचर कचर कर रहे हो। ले जात हों भाई क्या? मामा, ओ भैया ला भीतरी में काबर बंद करे हे? अरे यार, वो कोई जेल वेल थोड़ी है, हैं? गाना गाय ल गे हे भीतरी में। त हाथ ला काबर उठात हे? अरे दादा, वो मोर गोठ ला अभी सुनत नहीं है, माइक ह सेटिंग नहीं होय हे। माइक सेट होही ना, त मोर बात ला वो सुनही, त ओला हाथ ला नीचे कर कहूँ, अउ गाय बर कहूँ। मामा, मोला डर लागत हे। अरे, डर लग रहा है तो जाओ यहाँ से, काबर हवस यहाँ? अरे कहीं नहीं होय ना भांचा, चुपचाप सुन। सुन ना, जाव तो तहू मन जाव, ओला कुछू सुनाय नहीं, इहाँ कुछू नहीं सुनाय, डीजे में सुनहू, रिकॉर्डिंग होही ता। अरे मोर बेटा हे जी, हैं, कैसे गाही कि सुने बर आए रहेंव। ठीक हे गा, सुन लेबे, हैं, हाँ, चुपचाप रह फिर। ले, चुपचाप सुन भांचा। हाँ। Hello, hello, one, two, three, hello, hello, सुनात हे जी? हेलो, हेलो, सुनात हे? Hello, hello, one, two, three, check, सुनात हे जी? ओमन कोन ला पूछत हे बाबू, सुनात हे, सुनात हे, अइसे कहिके? तोला पूछत हों जी। त मोला तो शुरू ले सुनात हे जी, मोला पूछत कहिके थोड़ी जानत हों। अरे यार, कैसे कैसे मन रिकॉर्डिंग में आ जाथे। ओकर नाम लेके पूछ, सुना रहा है क्या कहिके। हेलो, हाँ, हाँ, तोर नाम का हे? मोर नाम बैसाखू हे। हाँ, हेलो, सुना रहा है बैसाखू? मोला शुरू ले सुनात हे कहत हों जी। चलो, ट्रैक ह केवल तुहिच ला सुनाई दिही ना, अउ ट्रैक के हिसाब से गाबे। हाँ। अरे त हाथ ला त नीचे कर ले। नहीं, नहीं, मोला अच्छा लागत हे, इसने गाहूँ, पहली बार गात हों ना। हाँ चल, रेडी फिर, ट्रैक दे, चल ट्रैक दे मैडम। ओके, वन, टू, थ्री, स्टार्ट। मस्त सुनात हे गाना ह। अरे यार, हंसना नहीं है ना, कुछ बोलना नहीं है, केवल गाना है। अंदर में माइक लगे है, पूरा आही सब ह। बाबू, मोला सुनाही नहीं गाना ह। अरे बाबू नोनी, कोई ला नहीं सुनाय यार, अभी तुहिच ला सुनाही, रिकॉर्डिंग होए के बाद सबो झन ला सुनाही। हाँ ले, ठीक है, ठीक। चलो, वन, टू, थ्री, स्टार्ट। चल गा, चल। फिर काबर हूँ हाँ करत हस यार? कति स्केल में कहत रहेंव? हमन का का गोठियाथे मामा, हमन ला कुछ नहीं सुनाय। अरे उन लोग अंदर है ना, अब ये ईयरफोन लगाया है, हमको कुछ सुनाई थोड़ी देगा। चुपचाप रह न भांचा, बाद में सुनाही। हाँ, चलो रेडी, वन, टू, थ्री, फोर। कोनो कुकरी बांटथे, कोनो बोकरा बांटथे, कोनो कुकरी बांटथे, कोनो बोकरा बांटथे, कोनो बांटत हवय रुपये अउ पैसे। गांव के विकास होही कैसे, गांव के विकास होही कैसे? ऐसे नहीं, थोड़ा सा ऊपर गाना जी। कैसे? ऊपर मतलब थोड़ा सा ऊपर स्केल में गाना जी। कैसे? मोला तो इसने आथे। देख, एक तो तोर सुर ताल घलो नहीं बनत हे, अउ स्केल में घलो नहीं जात हे। एक बार गा के सुना ना। अरे उसको गा के सुना दो, तभी समझ में आएगा। हाँ, देख, कोनो रुपया बांटथे, कोनो पैसा बांटथे, कोनो कुकरी बांटथे, कोनो बोकरा बांटथे, कोनो बांटथे रुपया अउ पैसा। जोजवा कहीं का, हैं? ऐसे कोई गाएगा? ये तो नीचे गिरा के गात हस तैं ह। ले तैं गा के बता, कैसे गाही? अरे हाई में बताओ ना, हाई पिच में। अरे त वही तो कहत हों, कैसे गाही, चल गा के बता। हाँ सुन, कोनो रुपया बांटथे, कोनो पैसा बांटथे, कोनो बांटथे। तोर थोथना बांटथे। ए मामा, एमन भैया ला गवाए बलाए हे, अउ एमन दोनों झन काबर गात हे? एमन सिखत हे भांचा। ए, कोन सिखत हे? हैं? कोन ला सिखत हे कथस? कतका साल हो गे स्टूडियो चला सिखत हे, हैं? हेलो, हेलो, चल जी, गा चल। दूसरा वाला गा, ये नहीं बन रहा है तो। बनत तो रहिस हे। अरे तैं का जानबे नहीं बनत ना, चल दूसरा वाला गा चल। चश्मा वाला केला खाना है अउ गिलास में मोहर लगाना है। वाह वाह। नरियर वाला केला पीना है अउ वोट देहे ला नी जाना है। पैसा लो कस के, मुर्गा खाओ ठस के, परे रहो तुमन घर भीतरी। अरे वाह। कुकरी मछरी खाओ कुकरी मछरी। अरे वाह, जबरदस्त। अब नारा बोल चल। नरियर पेड़ छाप के 1000 रुपया पड़ गे अउ डलवाना है गिलास में, त 2000 करबे। चश्मा लगा के बने वोट देबे, नहीं तो 5 साल ले कांदा ला धरबे। गुड, गुड। कांदा ला धरबे। कोन लिखे हे एला जी? ओ एसके सर हरे। बड़ा अलकरहा हे निपोर हा। चलो अगला गाना गाओ, चलो। पैसा झोंक लेना दीदी वो, लकर धकर, लकर धकर। दारू झोंक लेना भैया गा, लकर धकर, लकर धकर। दारू पी के तैं हर वोट देहे ला जाबे, लगाबे तैं हर कति मोहर, जतर खतर। ये तो लगा डारे तैं सबो डहर, सबो डहर। वाह, गुड, गुड। चल, अब नारा बोल। चश्मा, गिलास, नारियल के सकेल, जेन ह जेब में भरही जी, अउ लाख लाख के खर्चा करे हे जो, काला विकास ला करही जी। बहुत अच्छा। चल, अब अगला गाना गा। मतदान बर पैसा ले ले हस तैं मतदान बर। पैसा लेके तैं सरपंच बनाबे, 5 साल ले फिर मरत पछताबे। अउ दारू मुर्गा घलो खाबे जी मतदान बर। अरे वाह, गुड गुड। चल अब अगला नारा बोल। मुर्गा खा के जिताबो बोले, तैं ह चश्मा छाप ला, अउ दारू पी के वादा करे, तैं हर गा गिलास ला। 5 साल देखत रबे तैं टुकुर टुकुर, अब कोन करही गांव के विकास ला। अरे वाह, गुड। चल अब आखिरी वाला गाना गा। लालच में झन आवव जी, वोट देवव गा ईमान से। दारू मुर्गा कुकरी लेके झन बिको गा ईमान से। जबरदस्त, बहुत बढ़िया। रिकॉर्डिंग के बटन को दबाया था ना? हैं? रिकॉर्डिंग के बटन ला मैं दबाहूँ? रिकॉर्डिंग के बटन करा तो तैं बैठे हस। अरे, तो तेरे को बताना चाहिए ना, रिकॉर्डिंग के बटन को मैं कहाँ दबाए हूँ? तो रिकॉर्डिंग के बटन ला तो महूँ नहीं दबाए हूँ। त मैं जतका गाए हों ते फालतू हो गे। कैसे हो गे? अरे, पूरा रिकॉर्डिंग खतम हो गे अउ रिकॉर्डिंग के बटन ला दबाएच नहीं है। देखे संगवारी हो, अइसने होथे, कोनो जब सही बोलथे ना, त ओकर आवाज ला अइसने दबा दे जाथे। हव, अब भांचा सही कहाथे। आप सब जावव अउ बिना लालच में पड़े मतदान करव, मतदान अवश्य करव। खाओ पियो तन के अउ वोट देव मन के, अइसे नहीं सोचना है। हव संगवारी हो, गांव के विकास बर मतदान अवश्य करें। अउ आखिरी में वीडियो अच्छा लागे होही त कमेंट करके बताहू। हव भाई, अब ये नान नान लइका मन हरे, एकर मन के वीडियो ला लाइक कर दे करो, अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर लो भाई।